घर का काम करदे करदे दोपहरा हो गया, गोबर। काम काम की लाग रही है, जो काम का काम है ना, वो कोन करदी। के हो गया? छोड़ दे इस ताहले ने, कोन्या हमने तेरे गोबर गिरवाण की जरूरत। मेरी बात सुन ले, तन्ने बेइज्जती करवाणी है के गाम में? के बात होगी श्याणा? सामण लाग गया है अर कोथली चाहिए हमने। किस पे मंगवाऊं कोथली? कोई देणिया तो कोनी, ना मेरे माँ बाबू रहे इब। तेरी जमीन ने लेणिये तो भतेरे थे, कोथली देणिया कोई कोनी। मन्ने कोथली चाहिए, ठीक सै? देख, वा ताई मनकोरी कितनी बूढ़ी हो रही है, पूरी 90 साल की हो रही है, उसके आज कोथली आई है। अर उड़ै इतनी बेइज्जती हुई है देश में ना की। फिर श्याणा, मेरी के गलती है इसमें, तू नू बता। हाँ, तेरी गलती कोनी, ले ले खा ले, वा गलती कोनी तेरी, किसे ने खुआया भी करे। बेरा मन्ने। मन्ने बता दी ना, मेरे आगे ये टसुए बाण की जरूरत कोनी है, अर मन्ने कोथली चाहिए तो चाहिए। चल, लकड़ ल्या जाए। कित तै ल्याऊंगी मैं? मन्ने नहीं बेरा कित तै ल्याइए, कोथली आणी चाहिए, अर चली जाइए घर तै। गोबर गेर आऊं। गोबर आप गेर लेंगे, कोथली ल्याओगी तो। कोथली ल्याए पाछे भी गोबर गेरना है, कदे न्यू सोच दियो तेरे सोफे पे बैठ जाएगी। तन्ने आछू भलू बेरा है, मेरी कोथली कोई देणिया ना है, क्यों मेरे जले पर नमक छिड़कण लाग रहा तू? जले पर नमक तो मेरे छिड़क्या गया है, तन्ने के बेरा, उड़ै पांच जने बैठे थे, नीची नाड़ होगी। आई समझ में? आगे नंबर ले, ना एक मारूंगा। अरे कलह तो सही तार रहा हूँ, हैं? किसी मनहूस म्हारे पाछे पड़ गई यार। क्यों, के बात इसने? तू एक बात बताइए भाई अमित, इब सामण लाग गया, कोथली का हिसाब नहीं बनता? चाचा, या बात तेरी मानण की है, कोथली का हिसाब तो बना है। देख ले, छोरा भी कहा है, इसने भी जायज बात कही है। अरे जायज बात तो कही, पहले पूरी बात तो सुन ले, बात क्या कही है मन्ने। इसने सुना या बात है, बताऊं? तन्ने सुनाऊं चाचा मैं, तू सुन ले पर मेरी बात सुन ले। तू सुना दे भाई। नू बता, इसके देणिया कौन सै कोथली? क्यों गैल लाग रहा है इसके बेचारी के? हाँ भाई। जी लेण दो इसने। एक बात बता, इसकी उम्र के हुई है रे? अरे वा तेरी दादी मनकोरी देख ले, हैं? पूरी 90 साल की हो रही है, उसकी आज कोथली आई सै, हैं? जितना जमीन ना करवाई उनका नाम, जब जमीन नाम ना करवांदी, तो आज इसकी कोथली ना आंदी भाई। अगले के भाई भतीजे सैं, ठीक सै, इस बेचारी ने मतलब भाई तो समझाण ला रहा हूँ, कद तै समझाण ला भाई रहा हूँ, कोई समझांदी कोनी। और मैं के ओ भाई, राम राम समझाण ला रहा, तेरी तो बेरा नी कोथली, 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 कोथली। अरे कोथली हो गई, क्या हो गया? कोथली बिना तेरा सांस कोनी लिकड़ता के, नू बता दो। अरे अमित, तेरी तो सलाह के ली, तू तो मजिस्ट्रेट बन गया भाई, इसी सलाह की जरूरत कोनी, लकड़ ले चल। चाचा, मैं तो लिकड़ जाऊंगा, पर मैं तो अपना करके बताऊं हूँ सारा। ओ भाई, रहण दे, मन्ने अपना पराया पिछाण मत ना बता, चल, चल। यो रे की मन्ने ही माती आ गया। देख ले, चल, सारा गाम आगे नो ले। देखण ला रहा है, क्यों शर्म तार दी तुमने? ओ भाई, अपना घर की बात ना नहीं बगाया करते, ठीक सै, छुपाया करे कि मैं थोड़ी बहुत आगे ना मर ले ना, डक दिए कौन है? अरे चाचा, शर्म कर ले, क्यों मारना रहा बेचारी का? सारा काम करेगा। बेचारी कोनी है, ठीक है। मैं बेचारी ने पता इसने क्या कर दिया। ओ भाई, इसा ज्ञान की जरूरत कोनी। सारा गाम में गाल में कोई नहीं, ओए रहण दे गाल में, वो म्हारा काम सै। आगे नंबर ले। चाचा, मैं तेरे कहूँ, मैं कौन तेरे बातें में। कित तै ल्याऊंगी श्याणा कोथली मैं? वो आगे चल। छोरा के बात डक दिए कौन है जमा? बुआ के बातें मारा चाचा तू। आज तो बारिश होगी घेर में भी, बारिश का मौसम हो गया। कित चल पड़ी? घेर में जागा हूँ और कित जाऊँ थी, लियाऊँ और गोसे, बारिश का मौसम हो रहा है। सही कहा, मौसम तो बारिश का हो रहा है, पर इसमें तो हलाम किसे गोसे आऊँ थे, कट्टा भर दिए, मोटरसाइकिल पर टेक ल्याऊंगा। सवेरे पाथ के आई थी, वे ठा के ल्याऊंगी, आ जाएंगे इसमें तो। चल ठीक सै, देख ले के करके ल्याओ, के नहीं। बना रखी है रोटी, खा लियो इतने ही भाई मैं। अरे रोटी के खा लूं, वो देख चाचा लखी ने के जुल्म कर रखा है। के कर दिया इब? माटी कटवा रखी कदी। अरे बेचारी के चाची के गैल बड़ रहा है, कोथली ल्या दे, कोथली ल्या दे। किसकी कोथली ल्या दे रहा? उसका कौन है कोथली ल्याणिया? तो फेर के कोथली में अगले उसका जमीन नाम करवा के जाओगे? उन्हें शर्म नहीं आती, पीछे लाग रहा, सारी जिंदगी जा ली, ये बुढ़ापे में उन्हें न्यारी कोथली चाहिए। अरे या बात तो मैं कहूँ हूँ, सारी जिंदगी काट दी चाचा ने, कदे आज तो नहीं कोथली की। बात की है, वो दादी मनकोरी की कोथली आएगी, उसकी सुनाई उसकी बहू, और उसने बता दी चाचा तै, गैल पड़ रहा, बता बहू की और छोरा की बकाया, मैं के उन्होंने बिटण ला रहा चाची ने, ओड़े पलाट में बेचारी रोण लाग रही। तो फिर म्हारे धोरे के इन बात का कोई इलाज है? इलाज तो काका कोनी। तो किसे की समझाई समझे कोन्या। असल में शर्म बाज रही है बुढ़ापे में, बहू भी तो इसी होगी, बहू लायक हो तो बहू ये समझा दे। यह तो सबसे बड़ी गलती है, बहू कोन मानदी, ठीक सै, नहीं सासू नू कह दे, बता के जीना रह गया। और कोथली में बता अगले के दे जाएं, एक सूट दे जाएंगे, पतासे दे जाएंगे, घेवर दे जाएंगे, इनमें के लूट लेगा यो? फंड सैं खामखा के, किम्मे कोथली कोनी, इन्हें चाहिए बहाना, मारण पिटण ती, सासू दुखी करनी सै। और चाचा कर लिया काबू में, सासू ने कहा मारा लात, बस हो गया अपना काबू, चाचा कर रही है बहू। और छोरा भी सोच रहा है, ऐसा हो गया, मैं तने कहूँ, जमा बेलखणा है, बता माँ नै ना संभालदा जो। छोरे की के कर ले, सारी जिंदगी तो काका नै नू गाळ दी है, आज लग कुछ कोनी कही। इब दूसरे की सिखाई है, मैं उजाड़ेगा तो उजाड़ेगा, यो ना समझे। चाचा, नू कोनी बेरा, बुढ़ापा में ये भी लात मारेंगे, जो साथ देगा ना, चाची सै तो उसका साथ देगी बस। ये बात इब्बे कोनी समझ में आवे, इतने खुद के हाथ पैर चाले जां ना, इतने माणस दूसरे नै कुछ ना समझा रहे। जिस दिन टूट जाएंगे ना, उस दिन बेरा लाग जाएगा। तो फिर कै एक दिन चालेंगे हाथ पां, बुढ़ापा आ लिया, कौन कौन पड़्या टूट्या, फिर देखवां कौन संभालेगा इसनै। ना, इनकी बहू की घणी टाइम पे कोथळी आ जा है, जो बुढ़ी का सर होया रे, जिसकी आणी चाहिए नू कहूँ की तो टाइम पे कदे आती कोन्या। नहीं, उसकी नू बता दे, इनके जो बहू सै, उनके किसे घर भर दिए, ल्यावै कदे किमे। घर नै जावै, तू मिलण जावै, फेटण जावै, देखण जावै, के लेके आवै? एक सूट लेके आवै है। मरण दे नै, हमनै के मतलब है? अरे, अपनी जिंदगी मतलब तो कोनी, फिर बेरा के जी तो दुखी पावै, बेचारी रोण लाग रही थी। मैं तो बतेरी समझा के आया चाचा नै, मैं चाचा रहण दे, ना मारया कर तू, क्यों खामखा गैल लाग रहा बेचारी का। ना है समझता तो क्यों समझा समझा छक लिया तू? खा ले रोटी, आड़ै खड़े खड़े बारी सी आ जाएगी, मैं ले आऊँ तन्नै गोसे। लिया जा, बता दिए जो राणा तो मैं आ जाऊंगा। कई बका ली, इसकी लपाई करवा दो ढंग तै, सारी झड़ गई है इसमें तो। माँ। आओ से। कित जा रही थी? प्लाट में जा रही थी गोबर गेरण। फिर नू माड़ा माड़ा मन क्यां तै करे, के हो गया? हाँ? के बताऊं बेबे तन्नै? किमे बात सै तो वा बता दे, भला के बताऊं तन्नै? तन्नै बेरा है, तेरे ससुरे नै कुकर धक्के मारे हैं। मतलब? नू कह, कोथळी ल्या जा किनै। कित तै ल्याऊं मैं कोथळी, जो मेरे भाई नी, माँ बाबू नी, कौन देगा मेरी कोथळी? माँ, देख, कहणी तो नी चाहिए, लेकिन फिर बाबू गलत कोनी कहंदा, ठीक कहवै सै। इब कोथळी तो सबकी आवै सै, और तीज त्योहार नै घर के याद आया करें। आई बेटी, कम तै कम तू तो मेरी बात समझ ले, आखिर में तू भी एक औरत सै। माँ, मैं के समझ लूँ? मेरी तो आई गेड़े कोथळी आवै सै, और मेरी नै तो छोड़, वा दादी मनकोरी है ना, उसकी भी कोथळी आवै है इब ती। बता, तेरा के बिगड़ रहा सै? फिर मंगवाऊं किस पे? तू नू तो बता, कौन है मेरे कोथळी देणिया? हाँ, इस बात का हमनै कोनी बेरा, कोथळी देणिया हो या ना हो, हमनै तो टाइम पे कोथळी चाहिए। कोथळी चाहिए? बेटी, किसकी कड़ी तैर के ल्याऊं मैं? भतीजे वो छोटे छोटे हैं, बता किसके बारणे जाऊं? मन्नै तो घर का ठिकाणा भी कोनी, रुख देखे भी कई दिन हो गए। क्यां तै माँ, जब वा जमीन नाम करवावै थी, जब कित जा रही थी? हैं? जब ना दिखी, अब गाम के रुख भी देखणे हैं जाकर नै। बेरा तो कोन था बेटी, नू बन जाओगी मेरे गेल्यां। और रही बात ये बेरा लग गया। जमीन की, वा तो भाई भतीजे की होया करे, छोरी कौन गेल लेके आया करे? मैं तो ना दे के आई माँ, कम तै कम जाके अपणा घर नै बैठ तो जाऊं सूं, और ठोठ बजा के कह भी देऊं, तीज त्योहार आ रहे सैं, पुगा के जाओ। बेबे, थारा खोट कोनी, मेरी किस्मत का खोट सै। किस्मत नै अपणा हाथां फोड़ राखी है माँ। मन्नै हाथ नू ना गया, भगवान तै मेरे भाई भतीजे नै छीन लिए, या मेरे माँ बाबू नै छीन लिए। ठीक सै माँ, इब लोग दुनिया कितनी आवै है तीज त्योहार पे, तन्नै बेरा है? सारी लुगाई आवै है कोथळी देण। या मेरी सासू की आगी, इब या मेरी बुआ की सै, या फूफस की सै। इस बात का बेरा है के मेरी मेरी कोथळी जावै इस घर तै बंडण खातर? के जवाब देऊं मैं, अक मेरी सासू की कोथळी ए ना आंदी? मन्नै भी शर्म आवै कहंदे ना, अक मेरी सासू की तो कोथळी ए ना आंदी। तन्नै बेरा है, जब मेरा भाई गुजरा था, तो भाभी नै भी मेरे 13 महीने धक्के दे दिए थे। मैं भी चाहूँ मेरे घरां जाऊँ मैं, अर मेरी कोथळी आवै। किसके बारणे बैठूँ जाके? बहुत घणे दुख है। कम तै कम तू तो एक औरत है बेटी, तू तो समझ ले मेरा दर्द। के समझूं मैं, हैं? तेरे तो सारी हाण के एरंडे रोणे सैं, मेरे पे तो ना देखे जांदे, ना सुणे जांदे। मेरा तो नू था, कम तै कम तेरा सुसरा ना समझता, या बहू समझ लेगी, पर मन्नै कोन बेरा था इस घर में। समझ राख्या माँ, जाके नै फोन कर दे अगले धोरै, कोथळी पुजा देंगे, भतीजा तो है तेरे। किसके धोरै कर दूं फोन? मरया ना सही, जीवै सै वो। जब रो लिए, जब वो मर जावै। सारी हाण टेसवे बहाई जावै है, जणू इस घर में मरगत हो रही सै, बेरा कोन के चाहवै सै। ठीक सै यार, अरे आऊँगा। ठीक सै, ऑफिस में आपस कर लिए बात, जो करनी तन्नै। अरे पेमेंट भी लेके आऊँगा, सारे काम हो जाएंगे, टाइम सिर होया करै। हाँ चल ठीक है, सोमवीर तै कहूँ मैं, आ जाएगा वो। के है? किससे बतलावै है? हैं, किसके धोरै जाकर? कदे इस फोन तै भी बाहर लिकड़ लिया कर। मैं फोन तै बाहर रहूँ, पर तेरी सोच है ना, छोटी सोच हो रही है, इसनै तू सुधार ले, ना तो तेरा आर तै उतरदा बार नहीं लागेगी, ध्यान दे लिए। तो मेरी कौन सी छोटी सोच सै? तन्ने कही सै, ऑफिस में आऊँ जब बतला लिए, किस बतलाऊंगा? मन्ने तो किमे काम कोन्या है, बतलाणा खातर जाऊंगा ऑफिस में? के बात सै? दिमाग में और किमे सोचा है, कोनी सोचदी? सोचूं तो घणा ही सूं, जब बे गेल की गेल लागी रहूं हूँ, ना तो मन्ने के मतलब था, कित्ते जा, कित्ते आ, किससे गेल बतला। फिर के मतलब था, के मतलब ना था, सोचूं घणा ए सूं। तेरे दिमाग में नू भी बेरा सै मैं के बोलण लाग रही सूं, के ना बोलदी सूं। हैं? मन में आवै सै वो साला बक दे सै। जो तू कहवे था ना, वाए मन्ने रिपीट करी है। मन्ने किमे गलत थोड़ी कही, तू ए कह था मैं ऑफिस में आके बात करूंगा। तो साची किससे बात करे था? मेरे तै तो तू बात ना करता ढंग तै बैठ के ना। सुनी लिया भी सही ऑफिस में, उस तै कहूँ था मैं ऑफिस में आके बात कर लूंगा, अरे रुपये भी ले आऊंगा, पेमेंट भी ले आऊंगा, सारी चीज ले आऊंगा। ऑफिस में कोई छोरी कोनी लगा रखी मैंने नौकरी, वो आके मेरे तै बात करेंगी। उसका नाम भी लेकर बोल सका था। नू फिर नू शक करी, तेरा पार पड़ जाएगी। तो बातें इसी ढाला कहवे था, शक तो होए जावे सै। और आदमी ने जितना दबा के रखे ना, इतना ही अच्छा हुआ है, ना खुल गया ना, बेरा कोन कित जाके डटेगा। मेरा बाबू तो कदे कदे ना खुलाया, और मेरी माँ ने कदे दाब के रखा मेरा बाबू। मेरा बाबू तो चेत में रहा सै। देख, तेरे बाबू का और तेरी माँ का मन्ने कोन बेरा, ठीक सै, मेरा लोग सै। फिर तो मेरे बाबू जेवड़े कसेगी, हैं? अपनी औकात में रह के काम करया कर, ठीक सै ना? जो तेरा काम सै चूल्हा चौका का, वो करया कर, इसतै आगे ना बढ़या कर। अच्छा, तेरे पर ध्यान कोन देऊं, मैं तो चूल्हा चौका में लागी रहूं, यू ए काम सै मन्ने। मैं कोन्या अस्की मारदा, तेरी बाहण बरगा कोन्या मैं, तेरा भाई बरगा। हन वडक के करदा। चाहवे है, के कहना चाहवे है तू? मैं साची कह। क्यों, कौन सी अस्की मार ली? किसका गेल भाज गया वो? भाजे रहा सै वो, रांडा तै बतलाई जा। शर्म तो देख, मैं नू कहूँ, लिमिट में रह ले, मेरे घर क्यां ती ना चला जावेगा। तेरे बाहण पर, तेरे भाई पर बात आ जा, तो मैं तेरे तै सरेआम नू थोड़ी कही, अक तू लुगाई तै बतलावे सै, हैं? और के कही सै? इब तू ज्यूकर जी सै ज्यां तै बतला। वो कैमरा लग रहा, रिकॉर्डिंग खोल के दिखाऊं, सुनाऊं तने के कही तने? मन्ने कोन सुननी, ठीक सै, तू राम तै कह भी सका था, किसे लुगाई तै ना बतलाऊं था। जाके ना काम कर ले, ठीक सै ना, प्रवचन देने की टाल कर दे। जा, बकवास करे, काम करने दे रे। काम में इस फोन में आवे, नीचे क्यों ना आ जाए? हाँ, सुन लिया। अरे, तेरी भाभी थी या दिमाग खराब करी रखा भाई। मैं तो नू सोचूं, या तलाक लेके ना किते और किते ब्याह करवा लूं, ना सुरा रांडा रह लूंगा, बढ़िया रहूंगा। 45 साल में पिलसण तो बन जाएगी सुसरी। फिर यू ल्याओगा के बहू? ठीक सै भाई, तू काट दे, तू भी ले ले तलाक, बढ़िया रहेगा। तेरी तो उठती भी कोनी सुत्ती। तो ब्याह क्यों करवाओ थे? टालो। देख, सुन ले, ओ सुन ले और सुन ले। हाँ तो टाल मारो, सुन लेगा, स्पीकर ऑन कर दे, इससे तो बढ़िया सुनाओ, सुन लेगा। काट दे भाई, मेरा भाई, काट दे। थोड़ा ही रह गया, शांत ही करे दूंगी ये सारा। जमाई घणा हो रहा। काकी भी आड़े आ रही है के? काकी। श्वेता है। के कर रहे हो? ए बेबे, के कर रही हो? घास सा पाड़ूं। आजा बेटी। मैं तो गोसे लेण आई थी। हाँ। मखा बारिश का मौसम हो रहा है, फिर भीज जाएंगे सारे। ना, ठीक सै बेटी। और? फिर इसका के पाड़न ला रहे हो? बुआ रहने दो तै। हाँ यार, अड़ंगा हो रहा है, ये बेल उभर नहीं रही, ये फल आ गया, हो जाएगा, आ जाएगा घरा काम। कोई ना, यो तो ठीक है। बाकी थारा बेटा बताओ था मेरे तै, अक मेरा काका इब कोथली के पाछे लाग रहा है, के चाहवे इब? हाँ बेटी, कोई इसी बात तो कोनी। काकी। फिर पाड़ूंगी इसने तो। तू आई है, तेरे गैल बोल बतला लूं थोड़ी देर, नू कह दी काकी तो काम लाग रही है। थारे बात लकोई तै के बात लकोई रह है, और घर की घर में हो गया आपा तो। आए बेबे, इब तेरे तै बता ए दी तो इब के लकोऊं? नू बता इब तू, ना तो मेरे भाई भाभी अर ना मेरे माँ बाबू रहे, किसका तै ल्याऊँ मैं कोथली? तो इब के कोथली का भूखा मर गया मेरा काका? जब आज तै पहला ना कही कदे, तो इब के आग लागी? बेरा नी बेटी, इसका के बुढ़ापे में दिमाग खराब होया। जवानी में तो उसने कदे ना कही, नू हाथा पर राख्या करदा, नू भी ना कही, तू घरा चल जा। मन्ने बेरा है, मेरे पे के बीत रही है। काकी, कह्या करे ना, बुढ़ापे में दिमाग बालका जिसा हो जा है। अर इब तो मेरे काका बूढ़ा हो गया, दूसरे की सिखाई हम चलता होगा। इब पड़ोस में नू सुनगी, अक उसकी कोथली आ रही है, उसकी आ रही है, तो इब ऊके दिमाग में या बैठ गई, अक सब की आवे, म्हारी क्यों ना आती। तू इब नू बता श्वेता, भाई भाभी हैं कोनी, वो भतीजे हैं, वो अपनिया की देंगे या मेरी देवेंगे? या बात तो सही है काकी, इतनी दूर दूर की रिश्तेदारी कौन निभावे है? आजकल भाई अपनी भाण का आके खड़ा हो जावे, थोड़ी छोटी बात होवे, भतीजे तो दूर के हो गए। के बताऊं श्वेता, बेटी तू तो समझे, पर वा मेरे आली बहू कोना समझती। बताई थी उसका आगे भी, कम तै कम वा तो मन्ने समझेगी। अर काकी, तेरी तो सारी जिंदगी गोळ दी तने, हमने देखने। म्हारे भी कई बै भाई भाभी ना आण पाते, साल में चार सीधे कोथली आवे हैं। मेरे तो कई बै एक आवे, कई बै दो, चारों त्योहार पे तो मेरा भाई आता भी कोन्या। ठीक है बेटी, याद तो सारी मेरे भी आवे है, फिर वाए बात है, बस की कोन्या रही किमे भी, किसके बारणे खड़ी होऊं। देख काकी, तू अपना मन छोटा ना करे, सब किमे ठीक हो जागा। मेरे काका के भी अपने आप समझ में आ जागी, आज नहीं तो काल। ए तेरे काका के तो जद समझ में आवैगी, जद उन बहू बेट्यां के समझ में आवे, उनके भी तो कान भरे जावे हैं। या ही तो बात है, जब बहू बेटा ठीक हो तो काका के बोल जा, इनके बेरा ना के दिमाग खराब होया इब। बाकी देख, तू चिंता ना करे, मैं देखूंगी उसा तै बात करके। ठीक सै बेटी, वाए समझ ले तेरे कहणे तै। उसके भाई बता कितना घर भर जा उनके, तू तो गरीब घर की, नू सोच के ल्याई कोई ना, तेरी भी समझेगी, घर बसा लेगी, पर इसके तो इस घर में आते पैर लाग गए। ए माँ बाप नू सोच्या करै, कोई नी, जिंदगी कटगी बालकां के तै, कट जावैगी बुढ़ापे में। उसने भी मेरे ये हालात कर दिए, अर या बहू भी इसी आगी। फिर मैं तो नू कहूँ बेटी, बसो रसो, अपना घर बसाओ। कोई ना काकी, ले मैं गोसे घाल लूँ, थारा बेटा ही बाट देखता होगा, रोटियां की कह के आई थी। अर करूँगी मैं बात, ठीक है? थम चिंता ना करियो, कर ल्यो काम। ठीक सै बेटी, घाल ले, ले करूँ मैं। चौमासा आ गया, नर्या घास जामैगा, नरे मच्छर होंगे इनते। अरे दीपक है। हाँ बाबू। कित चाल पड़्या? जाऊँ गाड़ी लेके ना। अरे गाड़ी लेके जा है, तेरी माँ तै इसी के बताण लाग रहा भाई, कति काना बाती कर रखी थी, दूसरे ने सुणा ही ना था। बाबू, समस्या आले ज्या है किमे न किमे, एक तो लुगाई ने दिमाग खराब कर राख्या था, एक धंधा आला ने एक के बयाना दे राख्या था, 20 लाख रुपये बयाना दे राख्या, रजिस्ट्री का टाइम आ गया, ये वा बिकी तो कोनी जमीन, नू सोचा था माँ के नाम करवा दूंगा, रुपये भी कम लागेंगे। जा भाई, रुपये चाहे फालतू लाग जाओ, पर तेरी माँ का नाम नहीं करवाओगा। बाबू, लुगाई का नाम करवाने में फायदा घणा ए सै। एक तो कदे लोन लेना चाहवां, लोन टक देणी मिल जा, और जमीन सै, बाजार की जमीन सै, राख ही लेवांगे, मैं तो इसने सोचूं था। हाँ भाई, तीसरे दिन कित ठा हांडां तेरी माँ ने, बाबू मर गया। अरे बाबू का नाम भी करवा दे किमे, बुढ़ापे में टूक मिल जा मन्ने भी। बाबू, टूक हमने देणे, आ चीज सारी थारी सै, के दिक्कत भी आवै है? बस तो भाई, बता दी ना, मेरी मानै ना, तेरी माँ का नाम नहीं करवाओगा, मेरा नाम करवा दे। बाबू, थोड़े थोड़े रुपये करके ना, इतने रुपये बन जाए। और वो रुपये कोर्ट आला दे दिया ना, जी दुखी पाओ कसूता। अरे, तेरी माँ का नाम करवाओगा, जे तो प्लाट फ्री मिल जाएगा भाई तन्ने। फ्री में तो कोनी मिला है, पर 2-3 लाख रुपए की राहत हो जाएगी। और 2-3 लाख रुपए क्यों लगाए? 2-3 लाख में कोई ना कोई प्लाट अड़ जा लेंगे। ओ भाई, वो 2-3 लाख में 20 लाख का नुकसान खा जाएगा। ना। रहने दे, मन्ने बता दी ना, तेरी माँ का नाम करवाणी कोनी है, एक तर लाख तक, बस। बाबू, थम नाटो क्यों हो? सीधी सीधी वा बता दो। अरे इसी मनहूस का के नाम करवाओगा, हैं? मनहूस क्यों है बाबू? मेरी माँ सै, पूरी जिंदगी पाल पोस के इतने बड़े करे सां, आज थम नू कहो मनहूस बताओ आज। अरे मनहूस सै, उसके पीहर तै कदे सीधा कोथली आवै है? खा के देखी तन्ने? अक मेरी माँ की कोथली आई, आज मैं खा सूं, अक मेरी माँ का सकरात का सीधा आया है, अक दिवाली का आया है, देख्या किमे? साल में तीन तीन, चार चार, पाँच पाँच संदीने आ जा हैं। बाबू, वा थारी बात ठीक सै, जिसका हो सै वो सारी चीज आ जा है। मेरी माँ के सै ही कोनी, तो कुकर आवे? हाँ भाई, तेरी माँ के 4 किल्ले नाम थे, वह लेणी है क्यूकर आए भाई? फिर के बात होगी बाबू, 200-400 रुपया सौदा आ जाएगा, फिर राजी हो जावांगे, हैं? भाई। इतना सौदा मैं ले आऊंगा, कोई सौदा बणन दिए। हाँ, वा बूढ़े आदमी ने कही है ना, मान बड़ी तान है। अरे ये तो मान होया करे, बाबू। इज्जत होया करे आदमी की। अरे तेरी माँ ने तो म्हारी इज्जत माटी में मिला दी। कोई इज्जत ना होंदी, बिन काम धक्का करने में बेखरा माटी होनी है, थारी भी और मेरी माँ की भी। ओ भाई, जब तेरी माँ जमीन तै नाम ना करवा रही है, आवे ना, मौज हो जाती। बाबू, मैं तो जाऊँ, थम थारी बात सारी उल्टी पाओ है, एक तो उस रांड की और एक थारी, दोनों सुसरा बहू एक सी हो रहे हो थम। ओ भाई जा, मैं आप देख लूंगा यो काम। और बहू ने तो क्यों गाल दे तू, बहू तो बड़ी भले घरां की आ रही है, ठीक है। और भाई वो देख, सूधण आला कुत्ता लाग रहा, बचा के और दिन भी उलाहना दे था। ठीक। बोला, थारा छोरा गाड़ी नीचे म्हारा कुत्ता दे दिया था। न्यू कहा करे, कुत्ता की राड़ धणिए पड़ जाया करे। सविता। के करण लाग रही है? आ जा, तू ठीक है? ठीक सै के तू? हाँ, मैं तो ठीक हूँ। के ले आई? मैं ये तो ब्लाउज ले आई, मेरे सूट सिल दिए के? आए, सूट तो कोन सीमे इबे। आए, कई दिन लगा दिए तन्ने तो, मन्ने कही थी तगाजा करके सीम दिए, गर्मी हो रही है, साड़ियां में कोनी हांड्या जांदा। बताई तो थी तेरे तै, इबे मेरी आसंग कोन्या, पर कोई ना, जैसा तगाजा ता सीम दूंगी। फिर के बात, आज लेट उठी है के, इतनी रसोई में लाग रही? ए, वारी तो कोन्या उठी, पर बताण लाग रही, आज संग कोन्या, सहज सहज लागी रहूं हूँ, मन्ने के कोई कहण आला है? या बात भी ठीक कह सविता, तेरै कुण सी सासू सै जो तन्नै कहवैगी अक सुबेरे टाइम तै उठा कर। एक मेरी नै देख ले, दिन रात ताने सुणाई जाया करती। ए, जिक्रा करणा तो कोन चाहूँ थी, चल फेर भी तन्नै जिक्रा कर ए दिया तो मैं तो चाहूँ ए थी अक तेरे बरगी सासू मेरै होवै अर मेरी भी मौज रहवै। के कहणा चाहवै बेबे तू? मैं तो सही ए कहण लाग रही हूँ। उस बूढ़ी लुगाई नै क्यों दुखी राख्या रो थम? हाय, क्यां में दुखी कर दी वा? अच्छी नहावै धोवै, खावै पीवै, सारा दिन हांडै सै, मौज कर रही सै वा। तेरे पै बे बीती कोन्या, तन्नै तो मौज लागेगी। इब नू बताओ, इब बुढ़ापे में कौन उसकी कोथली लेके आवैगा? अर के जरूरत पड़गी थमनै क्या कोथली? बेबे, भतीजा सै उसकै, धरती में हाथ कोन टिक रहे, अर ना इब मरया सै। जब तू उसकी उम्र में आओगी ना, जब देख लिए कितने क बुआ भतीजे आवे हैं। मैं आड़ै लेक्चर सुणन कोनी आई, ठीक सै? सूट दे राखे वो सिल दिए अर लइए ब्लाउज सै। राम राम भाभी। राम राम देवर, ठीक सै? ठीक ठाक, तम बताओ। ठीक सूं मैं भी, मेरा क्या था। खैर, तम तो ठीक सो। चाची नै भी रहण दिया करो ठीक ठाक दाम में। रहण द्यो नै, कड़े जिक्रा करे बैठे हो। इब यो ए जिक्रा चाह रहा था, ये बात कहण लाग रही थी। थारी दोनों की एक ए राय है के, या ए रागनी गाओगे के? राय कोन्या, म्हारी दोनों की एक राय कोन्या, सारे गाम की एक राय है, सब सारा गाम राम थूकै सै। हाँ, अक इस उम्र में आके कोथली कोनी आंदी। तेरे पे थूकै सब। मेरे पे क्यों थूकै? बाहर निकल के देखो भाभी, पर किस पे थूकै है गाम? अरे वा चाची प्लाट में रोण लाग रही थी, अच्छी बात है चाचा की सुणाण दी होड़ी। अपणी किस्मत नै रोवै सै, अर थारा चाचा किमे गलत कोन कहंदा, ठीक ए कहवै सै वो। जब थारे जिसी बहू आ जा ना, तो किस्मत नै रोया करै। मैं तन्नै कहूँ भाभी, यो बुढ़ापा सारा म्ह आणा है, देख लो, कदे कहाणी काल नै थारे म्ह बण जा। कोई ना, देखी जागी। और वो सूट पहुंचा दिए, मैं तो और आपे सिलवा लूंगी, कोई जरूरत ना मेरे सूट सिलण की। बता यो के जोर होता, सींग वाले के सेवे बीच है। फेर सच्ची बात कहते तो पतंगे से लागे हैं। हाँ, राह की बात कह दी ना, तो वैसे। अर जब मन्नै जिक्रा कर ए दिया था, तो थमनै जरूरी था बीच में पाचरे तोड़ने? मन्नै के बेरा भाई, ये सुणाण लाग रही थी, ले रोटी घाल दे, पड़न दे ना, आप ने क्या न माथा मारना है इन गैल। आ जाऊंगा, आ जाऊंगा, टाइम तै आ लूंगा मैं। मैसेज देख लिया था मन्नै तेरा पहले। ठीक है, झाड़ू कर दो। ठीक है। दीपक है? कड़ै भाज रहा, किसी पैमाइश ले प्लाट की? ले लिया नहीं हो। अच्छा। इसका बयाना दे के आया सूं। बन गया क्या फिर? अरे बयाना दे दिया तन्नै, बन ए गया। ठीक रेट लग गया। चाहिए तो बता, तन्नै दुआ देंगे। अरे ना, के करांगे? बयाना, बयाना बेचना फिर सीधी बात सै। 8 महीने टाइम ले राख्या सै, तेरे 8 महीने रुपये बणे तो तैं दे दिए। मन्नै तो बेरा भाई, किसे बयाना में बेचेगा। रुपये मोटे कमावै है। अरे बस। थोड़े कोन कमांदा। देख, उस मालिक की दया सै, और कमा लिया है किमे बण ज्या है तो बात यार। भाई, मालिक की तो के दया सै, पर जिसी थारी नीत सै ना, इसी बरकत कोनी। ठीक सै वे, मालिक थारे पर दया कर रहा है, देण लाग रहा है, इतना लेण लाग रहे हो, और जिस दिन हठा दिया ना, उस दिन चोट भूंडी लगेगी। एक तो मित्ते सोच समझ के बोल, के बोलण लाग रहा है अर के ना बोल जाते। ठीक सै, भगवान की म्हारे पर दया है, जिद्दे हम इतना काम कर रहे हैं, के बात सै, कुकर बोला तैं? बोलण का तो भाई तमनै बेरा है, नू आँख मीचे काम चल रहा है, शर्म करे थोड़ी बहुत किमे। हाँ, पर थारै शर्म सै कोनी भाई। जितना तू कमावै है, उतना तो मैं धर्म कर दूं सूं बावला। कर चक्कर में पड़ रहा सै। अरे वो धर्म तेरा लागै तो कोनी। मन्नै के कर दिया ऐसा? घर वाला धर्म भी देख ले। अरे जिसने तो जन्म्या, पाला पोसा और बड़ा कर दिया, लायक कर दिया, उसके के करण लाग रहे तम? भाई, पहली बात तो या, म्हारा सारा सौदा ओके है जमा, तू तेरा घर संभाल, ठीक सै? मेरा घर तो भाई ठीक ठाक सै, ठीक सै, कोई दुख कोनी। और थारा घर में, हाँ, रोआ पिट्टी माची रह है, प्लाट में देख ले, घर में देख ले, बाहर देख ले, गाल में देख ले, बाजार में देख ले। के बात भाई, वो बुड्ढी लुगाई ने के ठा रख्या भाई थारा? मेरी माँ ने, मेरी माँ ने तेरे तै किमे कही है के? के दुख सै मेरी माँ ने? मैं तो मेरी माँ तै बात करके आया था आज भी, दावा किमे बात भी ना हुई उठ कर तो। भाई, नू बात करे के सारा है, बात करे आया होगा, पर तेरे तै बात राखी छुपा, अर ना बेरा तो लंबा बता दूंगा। बता दे तो। भाई, तेरी माँ का राखी दुखी, अरे कोथली खातर तेरी बहू ने, तेरा बाबू ने, के बात भाई, कित्ती ल्यावैगी वा? अच्छा रे, म्हारा घर इतनी बड़ी बात चाल रही है, अब म्हारा घर की मेरे तै छुपाण लाग रहे हैं। ए भाई, मन्नै के बेरा तेरे छुपाऊं, तू मेरे तै छुपावै है, इस बात का तो मन्नै बेरा कोनी। बाकी जै तन्नै नू लागदा हो, अक तमनै कोथली चाहिए है, तो 1000-1200 रुपये मैं दे दूंगा भाई। भाई। लेके दे दिए बुढ़ले की। जीण देंगे बेचारी ने, और किमे कोनी। कोई बात कोनी। ताजी बात ने छोड़, तन्नै बता दी ना, वो है बहुत बढ़िया। मैं जाके अपना आप भाई, बता तो दी, इस बात पे एक्शन भी ठा लिए। मैं एक्शन ठा लूंगा। और तन्नै बुलाऊं ना, तो मेरे घर आ जाइए। कोई दिक्कत कोनी भाई, चाहे आधी रात ने फोन कर। ठीक सै। चाची ने सुख होंदा हो ना, तो कदे बुला लिए। फोन आवे मेरा, ठीक सै? ठीक है भाई, कर ले। हेलो। चोखा बन की बात बेचारा, इन्हें बेरा है कोनी। उफ। उषा ए, ए बेटी, पाणी लइए। ओहो, मेरे सुसरे क्यां में जा रहे हैं, भगवान नै जाणै भाई। हैं? दो पीपले दाणां के लेगे थे, वे टेम पै कोनी देंदे। बाबू, क्यूँ दुखी हो रहा है? बता, मैं थारे तै नाटी थी अक ना जाओ? ए बेटी, 20 दिन का नाम लेके ले गए थे, हैं? महीने तीन हो लिए, दो पीपे की वहाँ के नहीं हुआ। बाबू, लेके गए हैं ना, तो दे भी जावेंगे आपे। अर नू बता, 30 किलो तो दाणे सैं, दुफारी में गया कट्टा ठाके नै, तबीयत खराब होगी तो थारी। ए बावळी, घीवां का 3000 का भाव हो रहा है, 30 किलो दाणे न्यू ही कोनी। अर फेर ले गए सैं तो देणे तो पड़ेंगे। इब लुकदे हांडैं उन 30 किलो खातर देख लेवै, न्यू नीत खराब सै लोगां की, रुपया ले लेंगे, उल्टा देंदे आणी जोर आवै सै, ये तो गेहूं सैं। बाबू, इन तै के कुण सा अपना काम चल जावैगा, ना भी देंगे तो। ए, ना क्यों देंगे? ल्याए बिना तो छोड़ूं कोनी, गेहूं ल्याऊंगा पक्के, चाहे पाँच बजाणे पड़ जिए मन्नै। अर मैं न्यू कहूं था लाडो तन्नै, देखे, दीपक आगे जिक्र मत ना करिए तेरी माँ की कोथळी का, वो तो माँ की मेर में मर रह्या सै। वो एक प्लाट ले राख्या बताओ शहर में, वो और तेरी माँ का नाम करवावै है। हैं बाबू? हाँ। मेरे तै तो ना बताई थारे छोरे नै। ए बेटी, तू जिक्रा मत करिए उसका आगे, जब तू जिक्रा कर देगी ना, तो अपणे कोथळी वाला प्लान कैंसिल हो जाएगा। या बात तो ठीक है बाबू, और मैं क्यों जिक्रा करूँ थी? हाँ। 24 घंटे वा माँ ए रोई जा है। तन्नै वो आपे बूझै तो भी नाट जाइए। इतना तो दिमाग सै बाबू, अक मन्नै के जवाब देणा सै। हाँ, बस तै दिमाग का तो कोन्या थारे में, ठग के बूझ लेगा वो, बड़ा 420 सै, अर तू भोळी भंडारी उसकी बातां में आ जाएगी बेटी। किमे में कोनी आंदी बाबू, आज तो ही ना आई जो इब आऊंगी। थाम भी आच्छी बात करे जाओ हो। हाँ, वो कोंदरा ले आए थे, रायता बणा राख्या है? हाँ, वो बणा रखा है। घाल ल्या बेटी ताती ताती रोटी, वहाँ मनहूस ना है तो एक ओड़ नै डग री है तो खा ल्यांगे टूक। बाहर नै चाल के जा रही है वा तो बाबू, बेरा नी किसकै आगै अपणे दुखड़े रोंदी होगी, गेली म्हारी और बेइज्जती करवा राखी है। गाम में भी जिक्र कर का होया? हमनै बेरा ही कोनी के बाबू, सुबेरे लिकड़ के जा अर शाम नै आके बड़ै सै, सारी लुगाई थू थू करण लाग रही सै। कोई ना, या घंटी भी ल्यूंगा आज उसकी, आण दे। और तो और अमित और वा उसकी बहू सविता, उनकै आगै तो पक्की रो के आवै है, न्यारी ए रागनी गाण लाग रहे थे उसकी। ए बेटी, कह जाण दे, उनके कहण तै किम्मे कोनी होंदा, बस अपणे ले ना बेरा लागै। क्यां तै कोनी होंदा बाबू, थू थू तो हो रही है गाम में। कोई ना, मैं खेंच दूंगा आज, आण तो दे घर नै, घर नै बड़दी जा गट्टियां पर ना मारूं तो। आज बाबू, जै इतना ही मारण जोगा होंदा ना, तो आज वा उसके नू पां ना लिकड़ै। पेटोकड़ी हो रही बेटी, हैं? थप्पड़ तो इसे मार दिए। ठीक सै बाबू, ले पंखा चलाऊं, रोटी ले। आगे भी मारया था थप्पड़ा, जै शर्म होए तो उस समय ना मर जाए। जब तो गाम राम नै राह पा गया, गाळां में भी नुए करदे हांडो हो। ए, गाळां में तो के, प्लाट में जा मरया, बता मैं क्यों कौन सा उनका घर ना था? अर उड़ै धमकाण ला रहा था कोथळी खातर। बेरा ना किधर थी बाबू नै धोती, बता धोती ढूंढ के कित देऊं उसकी। ओए। हाँ। खड़ी हो। ए, रुक जा एक बार। खड़ी हो। के हो गया? क्यां का चिल्लाण लाग रहा है? के सांग बणा राख्या हो? क्यां का? हाँ? तैं अर बाबू मिलके ना मेरी माँ नै दुखी करण लारे, तन्नै शर्म कोनी आंदी? क्यां में दुखी कर दी? तेरी जामण आली माँ सै ना, वा पाप की सै या धर्म की माँ सै, इसनै ढंग तै राख ले आराम तै, राखी जा तो ठीक सै, ना तो बैग ठा, अगले घर तै बाहर ना जा। क्यों चली जाऊं? घर मेरा भी सै, और मन्नै कौन सी दुखी कर दी बता? मन्नै कौन सा धक्के मार दिए अक रोटी कोन देंदी टाइम पे? धक्के मारण तै फालतू काम कर राख्या सै तन्नै, इस चीज का तेरै खुद नै बेरा सै। के कर दिए सै? के कर दिया? एक कोथळी खातर तू मेरी माँ नै दुखी कर सकै है, इसतै फालतू तू के करेगी लुगाई, या बता दे मन्नै। तो फिर इसमें मन्नै कौन सा गलत कर दिया? सबकी कोथळी आवै सै, इसकी कित गई? फिर कोथळी आज तू के कर लेगी, हैं? वो खाया पाछै हो जाएगी महान? खाण तै कोई महान कोनी होंदा, ये तीज त्योहार हैं, पुगाणे पड़ै सै, ठीक सै? अच्छा, इस तीज त्योहार तै ही काम चलैगा म्हारे घर का, और तो काम चल रहा है कोन्या। मेरी माँ एक रुपया धेली किम्मे भी कोन्या दिखे। मेरी कोथळी एक बै कोनी आई थी, तेरी माँ नै वो जीणा हराम करया था जो ना होया करै। वा नई बहू की कोथळी थी, इस मारी मेरी माँ नै कही थी, क्यों सारा परिवार में कोथळी बंड्या करै। तो मैं भी याए बात कहूँ सूं, बूढ़े की कोथळी ना सारा पाना में बंटनी चाहिए। मैं इसे बांट दूंगा तेरी कोथळी, और ताकि मैं लेगी। आराम तै तेरी जबान नै चुप राख ले, पहले तन्नै समझाया करूं, अपणा काम कर और मजे ले, रोटी खा, स्वाद ले अपणे। हाँ, बस एक यू ए रह गया, रोटी खा और आराम कर, ठीक सै? बाहर दुनिया में मैं भी घूमूं सूं। फिर? फिर के लोगां के तू हाथ जुड़वा ले, पाँव पकड़वा ले, पर मेरी माँ की सेवा कर ले, मेरी माँ की जीण जीण नै कळ्या ना करत है। सेवा पाणी में के कमी छोड़ दी? जो काकी, ताई, सारी है ना, सबकी कोथळी आ ली, उन तै के जवाब देऊं मैं? ये 200 रुपये की कोथळी आ जाएगी, फिर हो जाएगी महान। हाँ, तो यही बात मैं कहूँ, 200-400 में किमे बड्डी बात कोनी। ठीक सै। राह चलता भी दे जावै 200-400 रुपया की कोथली। ठीक सै, जाके कह दे, फोन करके मंगवा ले। 200 रुपया मैं नू देखूंगा, मैं नू देखूंगा, तू महान हो जाएगी, के चाची ताई महान हो जाएगी, कौन सा वो खा के रो सौदा के बन जाएगा? हमने किमे कोन बनना, ठीक सै, जै तेरी माँ की इतनी मेर ले है ना, तो मन्ने तलाक दे दे, मैं चली जाऊंगी घर ने। तन्ने तेरी माँ की मेर लेनी है हमेशा। तेरा बाबू है के, उसने देख ले, वो भी तो मेरे कानी बोलै सै। मैं तेरे ते प्यार ते बात करूँ सूं, मैं चिंगरदा कोनी तेरे ते। अरे ये जबान ना तेरी कंट्रोल में रख के बोल्या, कि मैं तेरे कई बार समझाऊँ, कदे न कदे मेरा हाथ उठ जाएगा, हाँ। आके अनहोनी हो जाएगी। इसकी कसर रह रही है, या कसर और पूरी कर ले। तेरी माँ ने ना समझांदा तू, वो अपनी जमीन नाम कर आई, उसने नू कोनी बेरा था के घर ओ भागवान, रुक जा, शांत कर ले, तब मंगवा ले कोथली, ठीक सै, बकवास ना करे, 1 घंटा हो गया। सब ने मैं देखूं हूँ, अपनी माँ ने तो समझांदा कोनी, सुना गया मन्ने इतनी। गर्मी भी हो रही है। आए गया घर, दिया गाड़ी खड़ी, अरमान देख के खुश हो जाएगा मेरा भतीजा, बुआ आ गई इतने दिनां में। अरमान रे बेटा, खोलिए, देख तेरी बुआ आ गई। दोपहरिया में ना। हाँ। अरमान है, ठीक है बेटा? हाँ, ठीक सूं, के चाहिए? के चाहिए बेटा, घरां आई थी मैं। घरां कोई कोनी म्हारे तो, घर ने तो। के करोगे? कित ओड़ गई? रहण दे, हाथ जोड़ूं बुआ, मेरा बाप तो खा लिया, मेरी माँ का पैंडा बकस दे, मेरी माँ ना बूझे कित सै। हमने रह लेण दे, चैन शांति तै रहण देंदी हो तो, ना हम भी मर जावां दोनों, बता दे तू। बेटा, तू या के बोलण लाग रहा है? के बोलण, परे नै हो देख एक बार थोड़ी। भाई तो मेरा भी था। हाँ, ये बता। अरमान बेटा, कुआड़ क्यों बंद करण लाग रहा है? दरवाजे तो बुआ तेरी मनहूसियत की मारी बंद करे मन्ने। गेट पे तो आ खड़ी हुई, के बेरा घर पे मनहूसियत गेर दे म्हारे। अर नू ना सोची बुआ के आज ए बंद करया है, इस घर के दरवाजे तेरे खातर हमेशा ते ही बंद है, ठीक सै? बेटा, मन्ने इस घर में जन्म ले राख्या है। मानूं मेरे माँ बाप कोनी रहे, मेरा भाई कोनी रहा। उम्मीद भतीजा तो होया करे। उम्मीद भतीजा तो होया करे ना, ना तू मेरी बुआ अर ना मैं तेरा भतीजा। ये मन्नू बता दे, धक्के मारूं अक आराम तै जागी? दे बेटा, कह्या तो नू कर दे कि मूल ते ब्याज प्यारा होवे। पर बेटा, तू या ना कर। मन्ने ना पकड़े। देख, तू होया था ना, हाँ। मन्ने बेरा गाम में कितने लाडू बांटे थे। अच्छा, लाडू बांटे थे? अर मेरी मजबूरी है बेटा, बस मन्ने तेरे ते या है, हाँ। दरखास्त करूँ के देख, मेरी कोथली भिजवा दे। कोथली ने? मेरे उड़े धक्के देण लाग रहे। ठीक, उड़े दे दिए धक्के, अड़े ते भी लिकड़ ले, चल बुआ। दे बेटा, कोथली की कोई बड़ी बात कोन्या। बेरा हमने बड़ी बात कोनी, हम कोन देंदे कोथली, तू म्हारी जद किमे लागदी ए नहीं, ते मेरा बाप ना खागी, हम क्यों दे तेरे ते किमे? तेरी माँ ते मिलवा दे। माँ कोनी मेरी, मेरी माँ अड़े है ही कोनी, बाहर जा रही है। मैं नू खाली ना जाऊं बेटा, मैं तो बहुत उम्मीद लेके आई हूँ। जाना क्यों है? कुआ जहरा देख ले राह में, मर जा डूब के, भीतर बड़े, बड़ी बेशरम लुगाई भाई। बेटा, नू तो ना करे। और आराम ते चली जा। शर्म ही कोन्या रही, कितने ही धक्के मार ल्यो, इसे ही हो जाए। और दोबारा ना जी इस घर कानी कद्दे भी, मुंह भी ना कर लिए। माँ, किसके जाऊं मैं? नू कहा करे, माँ के बाद भाई भाभियां का होया करे घर। तो जिसके माँ बाप मर जे ने, बेटी का मायका भी कोनी रहंदा। कड़े जाऊं, ए माँ। घर नै आ तो गई, जाऊंगी के मुंह लेके? पूछेंगे कोथली ना ले आई, अर नू कहूंगी कि धक्के मारे भतीजे ने। बनेगी जो सी बन जाऊंगी, उरे ते अलावा ठिकाना भी कौन सा मेरा? जाऊं। टांडा गड़ गया इसकी बेटी का, लिकड़ता है कोनी। अच्छा है, बड्डा गड़ रहा है। आ गई उषा, ए उषा, तेरी माँ की कोथली लेके। सच्ची में बाबू? कोथली ले आई। दिखा माँ, के के ले आई? ले आई के? ये तो झोलिया लेगी थी उषा, ये है। अब ले बड़ा बाबू। यो के है? और कोथली नहीं लेकर आई और खाट के ऊपर बैठ गई। किसने कही थी? हैं? तेरे तै न्यू कही थी ना, कोथली नहीं लेकर आवे तो उरे बड़िए मत ना। तेरे तो बताई थी स्याणा। मेरे तो के बताई थी? हैं? अरे मन्ने भी तो बताई थी, वा कोनी सुनी तने। हैं? अपनी कोन पल्ला पड़दी बाबू इसका है, या तो अपनी अपनी चलान जाणे सै। न्यू कही थी ना, कोथली नहीं होना है, तो उरा आइए मतना, कही थी ना। बेशरम सा बाबू, इसका किमे लागे सै, आगी मुंह ठा के ने। क्यों ना ल्याई कोथली? गई है कोन्या होगी, मन्ने बेरा पक्का। गई थी मैं। फिर? कोन्या बड़न दी उसने, धोरे ने। ओहो, सही नहीं बड़न दी। अरे इब तन्ने हम घर ने क्यों बड़न द्यांगे फिर? उसने ना बड़न दी तै, हैं? नू के बोलण लाग रहा स्याणा, ब्याही आई थी इस घर में। या बात उस तै ना कही, ओड़ा तू पैदा भी हो रही है माँ। इस घर में ब्याही आई थी ना, जिद्दा तो कोथली चाहिए। जै इस घर की छोरी होंदी तो कोथली जांदी तेरी, आंदी कोन्या। तेरा इब के हो गया बुढ़ापा में, मन्ने नू बता दे। हाँ, मन्ने तो कोथली चाहिए, बेइज्जती हो गाम में म्हारी। अरे बेटी, तेरे तै के उम्मीद करूंगी, जद यो ही ना मेरी सुणता, तो कितना हाँ, तो मेरे तै तो उम्मीद करे भी ना माँ। कद कही है मैंने, आज तू मेरे तै उम्मीद लगा के बैठे, मैं भेजूंगी तेरी कोथली। स्याणा, देख मैं तेरा हाथ जोड़ू ना, इस घर में रह लेण दे। मेरा उड़े कोई भी। याड़े भी कोई कोन माँ, ये टेसवे ना भावे। ठीक सै, रोज के ड्रामे तो रहेंगे। अपनी बहू की बात, एक नंबर की बात बताई है, जै तेरा दिमाग में घल जाता या। बाबू, जब दिमाग में ना घली ने, तो घालण भी जाणा सां। उषा, मत भूले, बुढ़ापा तेरे में भी आणा है। हाँ। मानू हूँ, मैं गरीब घर तै हूँ, किस टाइम पे किसके माड़े लाग जा। वो गरीब सै? कौन गरीब कहेगा उनने? इसी इसी कोठी काढ रे, हैं? गरीबां के कोठी होया करे? तेरे लिए किल्ले बेच के काढ गया मैं। ठीक सै। अरे किल्ले तो भाई भतीजा के होया करे, छोरी कौन सी गल्ले लेके आ करे? छोरी की कोथली भी होया करे, सीधे भी होया करे, वो किससे फिर तराई पे? ए, तू यो एक आधा लतड़ा ले रही हो, धर दे बेटी, भीतर आ ना। अर चल, बाड़ा बूड़ा वो काढ रखा है, वो उल्टा दे दे महाराजा। कित जाऊंगी मैं? मैं ना जाऊं। न्यू बता दे, तेरे तो भाड़े के रुपये दिए थे, वो कित बच रहे हैं, वो बैग में है, तेरे धोरे हैं? मैं उड़े फल फ्रूट लेगी थी। हाँ, पूजा ही होता है। पूजा ही। भाड़े के रुपये मैं बताऊं तेरे, दे का उड़े लेकर ना आवे। मैं पहले ना टूट बाबू, लटक के चली जाएगी क्या मैं? सब तब ना, मैं ना जाऊं। मर जाएगी किधर? ना। हमारा लेखा कितना चली जाइए, पर घर तक लिकड़ ले। सुन की, लिकड़ ले। तेरा तो इज्जत है कोनी, कम से कम म्हारा तो छोड़ दे। मैं ना जाऊं। जा कौन है? जाना पड़ेगा, लिकड़ ले। ठीक। और दोबारा पड़ना चाहिए। पूरा गाल में है ना, डोंडरे मत दिखाओ। खड़ी हो ले रुत। शादी बन ले। कित जाऊंगी मैं? मन्ना नहीं बेरा, कित जागी? कित जाऊंगी, नू बता। पूरा डोंडरे मत दिखावे। चल बेटा, कवाड़ बंद कर। ठीक? और आवे तो बता दिए तेरे तक कहानी। न्यू मत ना दिए। ठीक है? इतना किम्मे कर लो चाहे। कीड़े पड़ के मर रहे हैं सुसरे ने। जगह भी नहीं पाओ, कीड़े भी नहीं खाओगे। ये आग लागी। आग लागण में कसर भी रह रही है के? तो किसने गाल बकते आओ थम? तेरे तो पहले कहा करदा ना मैं, बताया करदा ना, किसे सै किसे नहीं। आज वो कर दी, आज कती हद कर दी ना तो। वो देख, चाचा ने उसकी बहू ने मिलके ने, वो चाची घर तै बाहर काढ दी। कोथली कोन लेके आई, उन्हें घर क्यां ने काढ दी होगी। कौन दे कोथली आज के दिन? भाई भतीजे कोई किसी की में ना है, अर वा घर तै काढ दी, इनने भी काढ दी। बता कित ठिकाणा उसने बेचारी ने। अच्छा, पर तन्ने के बेरा इन सब बातां का? मन्ने के बेरा था, युवराज धोरे गया था, रास्ता में देख्या, गाल में देखण रहा था, मैं तो खड़्या खड़्या ये करतूत करण रहा, मतलब बड़ी शर्म आई, बहुत भूंडी, लुक लुक के देख्या, मैं के जाऊं इन धोरे, ये मेरी और जात पीट देंगे। बता, इनका के रहा होगा इब? के रहा होगा, मैं तो बता दी ने, कीड़े भी कोनी पड़े इनके, नू मर रहे हैं गल गल के कती, इसा काम करण ला रे, बताई बेचारी है, के वो से है। मैं तो ना समझा समझा छक ली, उस दिन देख ले उस आते कितनी सुनाई थी। सर पे आई थी कूद के ने, कह दिए तो मानना है कौन सा इनका करने, कोई कोन सुननिया। और उस दीपक तो मैंने समझाई थी, जब तो दीपक ने कहा, भाई चोखा तने बता दिया, हाथ जोड़ा था, किमे करा था, अक भाई मैं अपना आप संभाल दूंगा, बेरा को था, मेरी माँ अगला नू करना रहे, ये करना रहे। आज देख ले, दीपक ने के बेरा कोनी, घर तमाश लेके उन्हें बेरा ना पटे। मेरा तो नू समझ में ना आती, अक ये चाहवे के हैं, बुढ़ापे में निचले क्यों ना रह लेते? बता, इन नहीं भी इस पे कोथली चाहिए, दहेज चाहिए, बता के लेंगे बुढ़ली पे? समझ में सिस्टम नहीं आ रहा हमारे, के करेंगे, के नहीं करेंगे। ये बुढ़ली ने मेरा दिशा जी करे, अपने लिए आवा, आड़े रख लेंगे। गाम के गाम में सब अच्छा कोन लाग्या करे, अपने कितने एक दिन राख लेगा, फिर वे उलाहने आले काम हो जाएंगे, कोई भले की ना सोचे। भले की ना सोचती भी खिंच जाएगी या। मेरे धोरे एक रास्ता है। वो बता दे, चल। चल, चलांगे। चल, लेके बता दे के बात है। तो चल तो। चल, के करेगी? के पंचायत इकट्ठी करेगी तू? उषा, ए बेटी उषा, ए खोल दो एक बार। तू? लागी? भाई, मैं कित जाऊंगी, तू नू बता। मैं नू कहूँ, थप्पड़ चट्टू कम लागे हैं, और खाण की जी में है, चली जागी नू आराम तै। तन्ने शर्म कोनी आंदी के? तेरा खोट कोनी, मेरे गल्ले लागणियां ए नै बुरी कर राखी है, नहीं तो तू के बोल जा यार। देखिए बाबू, या फेर आके गड गी अड़ै। आगी के या मनहूस? नू के देखण लाग रही सै? मैंने कही थी ना, मत ना आइए तू उल्टी, हैं? बाबू। ओहो। चाचा, ल्यो। ले दे दे, स्याणी। अरे के, के है ये? ना, के है? धक्के मारेगी? मार धक्के। हम तो बाट ए नू देखां हां। म्हारा घर का मामला है यो, तू कौन है बीच में बोलण आली? तो घर में हम भी होंगे, ठीक है? पड़ोसी है तो पड़ोसी बनकर रहो। हमने तो कदे पड़ोसी ना माने काका काकी, जे थारे मन में यो भेदभाव ना तो राखे रहो। अर कोथली के मारे धक्के मारे थी ना, ले, ले पकड़, ले इबे। हाँ, पकड़ो कोथली, ले। पकड़। ले इबे। ले, खा मरी भी ने, इनमें भर जाएगा तेरा, अक और देवां कुछ? कोई आगे पाछे कोनी, तो कोथली कित तै आगी? करते के करया करे? कौन के इसके आगे पाछे कोई कोनी, हम हां इसके आगे पाछे। अर हम देंगे भी के सीधे कोथली। अर काका, छोरा बहू तै तो चल के उम्मीद राख्या करे, आदमी होया करे बुढ़ापे तक का सहारा। अर थमने थोड़ी बहुत भी शर्म ना आई। ए बेटी, मन्ने ना बेरा था तू इसकी कोथली दे देगी, हैं? पर म्हारा दीपक आगे मत बताइयो, ठीक सै? स्याणा, पता है, सुनी थी कि ब्याह के बाद सासरा बेटी का होया करे, लेकिन वो ना रहे तो पीहर भी ना रहंदा। बाकी देखण लाग रहा। गलत ले ले सासरा पीहर। स्याणा, मन्ने सुनी थी कि ब्याह के बाद लुगाई का ना तो सासरा अर ना पीहर होंदा, उसका खसम होया करे, पर वो भी मेरा ना होया। शाम ने कोथली चाहिए थी ना, मिलगी। इब सांस मत ना काढ़े। अरे सुविता, फेर कहूँ बेटी, थार धराई, म्हारे दीपक आगे जिक्र मत करियो, ठीक सै ना? बाबू, कोई जिक्र ना करे। जिक्र क्यों ना करे? अरे। हैं? क्यों ना करे? तेरे तै नाट्या था ने, ना गैली पड़े, ना गैली पड़े। इस सांग खातर, हैं? ये चीज है ना, ये चीज है। पैर इन्ने, पैर इन्ने, आ खाई मिठाई रिया। तो जात तुड़वा राखी थी म्हारी, और के मैं कोन्या, हाँ, गैली बाबू, तब बावळा हो रहा था। दीपक, भाई, बहू ने किमे मत ना कह। ले भाई, ले जी रे, हमने कोन्या चाहिए। ना, ना, दादा, क्यों कोन चाहिए? अरे के कोन्या, नू बता दो, हैं? इस माँ की खराब माटी करा के, थमने नू बेरा सै, इसके गैल तै हाथ कट रहे सै, फिर तम इसके गैली पड़ रहे सो, के चाहो हो, हैं? यो 1000 रुपया सौदा लेके ने, हम दोनों ससुरा बहू राजी हो जाओगे के? फिर तो पहले भी समझाई थी, अरे ते तो रांड कही थी मन्ने, तू मान जा, मान जा, मान जा, पर ते लुगाई तन्ने समझ में कोनी आओ तेरे, तेरा समझ में आओ है, पीटा पाछे, इन्नू कर। तेरा बैग ठा, तेरा बाप का घर जा। 51,000 रुपये की मान होनी चाहिए मेरी, ठीक सै? और उठे तो बढ़िया कोथली आनी चाहिए। या मी तेरे चाचे ताऊ के हमारे टब्बर, इनको सारे के कपड़े होने चाहिए, गैली इस बहू के, ठीक सै? बेली करे। ना बेटा, ना। माँ, जिसी तेरे बाबू ने कर दी, उसी तू ना करे। ए माँ, एक बार थ्यावस कर। देख, या जागी ना, देख, तन्ने तो मंगवा लिए, ये ले आए, चित्र करके ले आए हो, कोई बात कोनी। इब तै लेके आओगे ना, जिद बेरा पाटेगा अपने, कितनी बढ़िया कोथली आवे सै, ठीक सै? बाबू, नू कर, तै ले ना, आगे गला छोड़ के। तै ये काम कर सका है? इसी बात करण लाग रहा दीपक तू। तू अड़े तै गिर सका है बाबू, कि तू तेरी बहू का गैली पड़ सका है, तो मेरी बहू का गैली पड़ सका है। अरे, अरे, इन तो जब बुढ़ापे में थम कोथली मंगा सको, तो इसकी तो उम्र है, इके तो भाई भाभी आ सके हैं। देख, बालक बढ़िया बात करण लाग रहे सै, अच्छी बात कही सै। और छोटे हो गए ना, बहुत बड़ा काम कर दिया। ये कोथली रे क्यों घर आए सै? अरे कोथली तो इसकी भी आवा है, पर ये 51,000 वाली मान, अरे ये कितना हुआ ये है? तो जरूरी सै बाबू। कितना देंगे बेचारे? ये तो जरूरी सै, ये तो होया करने के, हैं? दुरानी जिठानी तेरे मुंह में गू दे देंगे कि या दुरानी सै। सुन भाई, सुना ही ना दो चार बात। कह, थारा काम तो उस तरह ये सौदा लेके आवे। तो इतना इतना होया करे के कोथलियां में? अरे, मरने की ये बात के मतलब हो भाभी, इतना इतना चाची कितने लेके आ रहा था, हमने बेरा बाड़ी, इसके पाछे ने किम्मे भी कोनी, कौन देगा? ये रास्ता है। ओ भाई, बहू ना मत ना काढ़, हमने कोना चाहिए तेरी माँ की कोथली, और मत दीपक है। भाई, कईयां ने टोक दिया इबकै, अर जा करके है ना, मेरे मन में न्यू होगी, आ कोथली नहीं आंदी, नहीं तो इज्जत तक कोन्या। कितनी साल थारी उम्र होगी, आ थम भी आज ये चीज चल रही है थारे दिमाग में। अरे मान बढ़ाई की बात होया करे, मान बढ़ाई की बात होया करे, चाचा, ये बात था, लोग एक सुन के घर तक काटोगे, अपने घर क्या नहीं? मान बढ़ाई रीस करके ना होया करे काका। ये बेइज्जती की बात है। ये छोटे छोटे बालक थमने समझाण लाग रहे हैं, अर थारी बुद्धि में किम्मे कोनी आया। अर मेरे तै ल्हको ल्हको थम ये काम करे। तन्नै कहते तो कितनी बार कही, 100-200 रुपये मेरे पै ले ले, तू लिया जाके मिठाई, खाणी तन्नै वो खा ले, पर तू मानी कोन्या। बापू ने तो के कहूँ, बाप सा करियो म्हारा। होगी गलती तेरे तै, जो भी कहा, कर दे माफ। आगे तै कोन्या कहूँ तन्नै किसी चीज खातर, हम ल्या के देवां तन्नै। कोई बात नहीं स्याणा, मैं तो किमे ना कहंदी, बस दो टुक्कां नै जगह मांगू, वा दे दियो मन्नै। बात कर लाग रही, तेरा ही घर है। ना, माँ का घर कोन्या। मौज कर। घर तू ल्या के देगी कोथली में। होगी गलती, कर दे माफ, आगे किमे कहूँ माँ। माँ, क्या करेगी? कोई बात नहीं बेटा, गलती मानै है तो। भी कालजा लगाओ, देख, या हो सै माँ, माँ की ममता। अर काकी। कम से कम अमित, हमने हमारी आँख तो खोल दी बेटा। हम थारे तै दूर कोनी। ये पहले कही कोनी, बतेरी कही थी। मेरे तै कही। पर थारे समझ में आओ जब बे। बाबू, मेरे तै कही थी ना, सारी बात समझाई थी। और उस दिन थारे तै कही थी मैंने, बाबू रुक जाओ, मान जाओ, इस लुगाई तै भी कही थी मैंने, पर थम दोनों माने कोन्या। कोई नहीं बात बेटा, कोई नहीं, सुबेरे का भूल्या जब शाम नै घर आ जाए तो उसने भूल्या ना कह्या करते। आज वो भीतर ना आज बेटा। हमने कौन सी या कोथली ले जाओ अपनी उल्टी, हमने हमारी माँ चाहिए। कोई बात नहीं भाभी, या तो उल्टी चली जाएगी, या तो अभी भी अपना घर ना ऐसा है। पर मैं तन्नै कहूँ रल मिल के रह लो बस। पर एक बात समझ, सीधी बात है, तेरी भाभी कोथली लेके आओगी 51,000 की, अर तेरे लत्ते, अर घोड़िया के लत्ते, सारे लत्ते आऊंगे। भाई, 51,000 रुपये तो मिला कोनी, बाकी लत्ते की बाट हम जरूर देखांगे, हाँ। बताऊंगे। जे जिद्दे मानेंगे सारे, हम भी जिद्दे मानेंगे, तू ले आओगी। आ जाओ, धूप पड़ रही है भीतर में। घोसड़ा। चल माँ। आ जा, इब भी सुधर गई तो ठीक सै। उल्टे काम करण लाग रहा, तेरी माँ मान गई तो देख। अच्छा, उल्टे काम ला करण लागे।